पुसौर के टॉपर बेटी होइन सम्मानित। कांस्य नगरी पुसौर शिक्षा क्षेत्र में प्रदेश भर में हर साल अपन अलग पहचान बना करके स्कूल, ब्लॉक और क्षेत्र के नाम ला घलो गौरवान्वित करत हे। जे कड़ी में 12वीं बोर्ड परीक्षा में अभिनव विद्या मंदिर पुसौर के छात्रा विधि भोसले हर 98.2 प्रतिशत अंक बटोर के राज्य में अव्वल स्थान में अपन पहचान बनाए हावे, तो वहीं आदर्श ग्राम भारती के छात्रा कुमारी रानी महाना हर 12वीं में टॉप 10 में अपन अलग जगह बनाए हावे। साथ ही स्वामी आत्मानंद स्कूल के कुमारी खुशी पटेल 10वीं बोर्ड में अपन स्थान ल बनाए हावे, जेकर मान सम्मान बर प्रदेश जनता पार्टी के यूथ आइकन पूर्व आईएएस ओपी चौधरी हर आशीष वचन देहे बर निवास स्थान ल पहुंचिस, जहां प्रदेश टॉपर विधि भोसले ला 1,01,000 और कुमारी रानी महाना ला और कुमारी खुशी पटेल ला 51-51 हजार रुपया के सप्रेम भेंट कर उज्जवल भविष्य के कामना ल करे हावे। उक्त राशि सम्मान बेला में पुसौर मंडल टीम के त्रिनाथ गुप्ता, घनश्याम पटेल, मोहित सतपथी, उमेश साव, सुरेंद्र जेना, ओंकार पटेल, शौकीलाल सहित अक्षय सतपथी अउ होनहार विद्यार्थी मन के पालकगण संग में भेंट मुलाकात कर सम्मान ल दिन हावे।